कुछ इस प्रकार से दिखत साईं मंदिर। वाओ, ब्यूटीफुल। हेलो संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करथों संगवारी हो। तो संगवारी हो, आज फ्राइडे, शुक्रवार, और का तारीख है? 6। 6 तारीख। आज तारीख 6 तारीख है। 6 मई। 6 मई। तो आज जात हों मुधा। एक झी भाई कमेंट करे रहिस हे कि मुधा में साईं मंदिर में प्राण प्रतिष्ठा महोत्सव के होही के बताए रहिस हे, बाकी 14 तारीख के होही। तो बस आप मन ल एक ठो जानकारी दे बर जात हों, ताकि आप मन पहले से जान पाओ और आप मन भी अपने फैमिली के साथ वहाँ जा पाओ। 3 दिन ले होही और रोज भजन होही कि बता रहिस भाई ह। तो फिलहाल मुधा के पहाड़ में हे वो साईं मंदिर, दो तीन ठो मंदिर हे और ऊपर में। त देखत हन कतक तक घूमे सकबो। त बस आप मन ल जस्ट एक जानकारी दे बर जाहूँ आज, ओकर बर जात हों। कैसे रोशनी? हाँ। तो संगवारी हो, आप मन ज्यादा से ज्यादा कमेंट करथो, ओकर लिए तहे दिल से शुक्रिया। और आप मन बताथो, बसना वाला भी एक झी कमेंट करे रहिस हे कि यहाँ भी मेला होथे, आओ कहिके, त बहुत अच्छा लगिस कि आप मन मोला जानकारी देथो, जगह जगह कुछ भी होथे कहिके। बाकी मोर तो आप मन बस कमेंट करके जानकारी दे दो भाई, अपन फर्ज निभा दो। और जैसे मोर ला फुर्सत मिलही तो महूँ जाहूँ भाई आराम से, और घर स्थिति देख के जाए लागथे भाई। बस आप मन ना जानकारी दे जरूर करहू। अरे मत समझू कि भाई कमेंट कर देन, आत नहीं कि मत समझू, घर अंग भी देखना पड़थे, तो समय निकाल के भी जाना पड़थे। मौका मिस भी हो जाही, अपन बताए रहू तो ओकर बा दिल से मत लोहू, महूँ नहीं लों, बस बता दूँ अपन बस। ओकर बाद जाना नहीं जाना मैं डिसाइड करहूँ, और समय मिलही घर अंग तो आराम से जाहूँ, टेंशन नहीं है, बस अपन कमेंट करत रहू, ठीक है। तो चलो चलथन संगवारी हो हमन मुंधा, आप मन बने रहो। तो संगवारी हो, मैं घर से निकल गए हूँ, मुंधा के लिए रवाना हो गए। तो चलथन अभी। और जो भाई कमेंट करे रहिस ओकर नाम है भावेश बैरागी एंटरटेनमेंट, मुंधा से कमेंट करे रहिस भाई ह, यहाँ के तो लकठा है तो चल देथन, और ज़्यादा दूरिया होथे तो जा नहीं सकों, जानत हा मोर जगह बाइक नहीं है, एक स्कूटी है, वो ज़्यादा तेल पीथे। तो जैसे तैसे करके जिंदगी में चलात हूँ और वीडियो भी बनात हूँ, एती तेती करके, तो आप मन समझहू मोर समस्या ला। तो संगवारी हो, मैं मुंधा जाए के रास्ता में ते पहुँच गए हूँ और रोड ह एकदम खराब है जी पूरा। बड़ दिन हो गए इसने, जब ले आत तब ले देखत हूँ, कतका बड़े बड़े गड्ढा है और हदक कचक, हदक कचक करत। तो संगवारी हो, फाइनली अभी मुंधा में पहुंच गए हूँ। ये दे, आप मन ला दूर से दिखत है मुंधा के डोंगर, और ये दे मुंधा के गेट। और मुंधा के भी ब्लॉग बना डारे हों, आप मन देख लो। मिल जाही डिस्क्रिप्शन, एंड सीन, टाइटल, सब कुछ मैं आप मन ला दे दूँ, या सर्च मार लो। तो चलो आगे चलथन, भाई मन ला पूछबो, रास्ता तो मोला मालूम नहीं है। तो संगवारी हो, भाई मन ला पूछे हन, त दी रास्ता में जाही तो कहत हे रे, सही रास्ता में जात हूँ अभी, लास्ट में हे बोलत हे। तो चलो वही जगह मिलथन आप मन ला। तो संगवारी हो, ये गली में आए के बाद ये जगह ये देखो, ये डोंगरी ऊपर में है, मंदिर है ऊपर में साइड में, ते जगह पे मैं पहुँच गए हूँ और स्कूटी ले ते साइड में रख दे हूँ, है दे। तो ऊपर चलथन। तो संगवारी हो, अभी नीचे चढ़ के आए हों दे, और मस्त खूबसूरत दिखत हे सब तरफ ह। आवे दे मंदिर, साईं मंदिर, तो ऊपर चलथन भाई। तो संगवारी हो, कुछ इस प्रकार से दिखत साईं मंदिर, अभी नावा नावा बनत हे। अब समझ आइस मोला कि नावा मंदिर बनत हे, एकर उद्घाटन होही ओ दिन। ते जगह कछु कही बनाए गे हे, ये दे, ये जगह हवन कुंड बर शायद गड्ढा कोड़ा गे हे, ये जगह भी बाँचे हे काम ह, अभी 14 तारीख के होही ना। अउ ये जगह पूरा देखो सामान मन रखे गे हे, ये जगह काम करे हे ता। आज गिट्टी सिट्टी भी अभी काम अधूरा हे, अउ सीढ़ी फीढ़ी बनाए काम अभी। ये जगह ये दे कुछ एक ठा खंभा खंभा गड़ियाए गे हे, खाना पीना कुछ भी होय रखे के व्यवस्था करही जगह। ये जगह कुछ इस प्रकार से दिखत हे, मस्त लुक दिखत जी। और ये दे मंदिर, साईं मंदिर कुछ इस प्रकार से दिखत हे, है ना? तो मस्त दिखत जी लुक हा, एक नंबर दिखत, झकास। देखा ये दे, वाओ, ब्यूटीफुल। तो चलो चलो सिनेमेटिक में दिखाथन, ठीक है। त संगवारी, अभी डोंगरी में पान तोड़े के काम चलत हे जी। त ए जी माता रहिस हे, ते माता दाई ले पूछे हंव। त ऊपर में भी डोंगरी ऊपर मुनि बाबा के एक ठा जगह हे, कहत हे दू तीन जगह हे, माप में फिलहाल देखे रहे हंव। त ई ऊपर में हे बोलत हे, ज्यादा दूर नहीं, त जाबो त ओकर नीचे के सीन थोड़ा कन खींच लेथन, फिर ऊपर में जाबो। माता ये दे पान टोर के जात हे, त ऊपर में भी चढ़बो भाई। त संगवारी हो, जैसे आपको बताना रहिस, सारा कुछ घुमा फिरा के आप मन ला सिनेमैटिक जतका मैं जानथों बताए के मोर कैपेसिटी हे और जतका मैं खींचे जानथों, वो अनुसार से आप मन ला साईं मंदिर के पूरा दर्शन करा देहूँ। और फिलहाल यह नावा नावा बनत हे, एकर उद्घाटन बाँचे हे, 14 तारीख के होही, 14 मई के, 14 मई से स्टार्ट होही, 14, 15, 16, 3 दिन ला होही। यहाँ रात रात के भजन होही। त आप मन जतका भी हमर आसपास जमारी, मुंधा ले मऊ गुड़ा, जतका भी हमर सरई ब्लॉक के आप मन देखत हो, बाहर से भी देखत हो, आना चाहत हो, तो 14 तारीख के आ जाहा आप मन। बड़ी भजन भी होही, रात्रि के स्टार्ट होही। तो मैं तो आहूँ जी ओ दिन, ठीक है। ओकर पहले तो मोर शादी घर जाना है, तो वहाँ से तो आ जाहा मैं, हाँ। त ओ दिन तो मैं आहूँच। और ये दे हमर साईं मंदिर हे, शायद अब भाई मैं अउ कुछ ना जाए, जहाँ थंबनेल में कुछ अलग बता दहा त नहीं बने। बाकी कुछ कमेंट करे भाई हा, बैरागी एंटरटेनमेंट है, भावेश बैरागी, त वही बता रहिस साईं मंदिर हे, बता रहिस। अब जैसे बताइस वैसे महू बता देथंव, कुछ अलग होही मंदिर त मोला माफ करहा। फिलहाल मैं गाँव बस्ती जाहूँ तो अउ पूछ लूँ अच्छा से, ओकर बाद थंबनेल में नाम ला डालहूँ। और देख के आ भी गे हो का डाले हंव तेला, ठीक है। तो ये दे जगह हमर साईं मंदिर के स्थापना होही, ये जगह साईं मंदिर भगवान के मस्त बढ़िया से डिजाइन बने हे। ये दे अंदर है, ये देखा, ये दे खूबसूरत से ये जगह हमर साईं भगवान बैठी बढ़िया मस्त। त बढ़िया अच्छा है संगवारी, लोकेशन ये जगह शानदार दिखत हे, जेती देखा तेती हरा भरा, हरा भरा सब तरफ। वाह, दृश्य तो मोला अति सुंदर सुहाना लगत हे जगह, एकदम खूबसूरत, बेहतरीन, बेस्ट जगह कबे तो एक नंबर हे जगह। आप मन आहू ना त आप मन ला एकदम माइंड फ्रेश हो जाही जगह आके आहा त। हम दर्शन करहा साईं भगवान के त। त चलो गेट ला बंद कर देथन फिलहाल, अभी काम बुता अउ बाँचे हे जगह, पूरा अभी नहीं होए हे। अभी छबई सबई, लाइट साइट, बेरिंग सेरिंग तो हो गए हे, बाकी ना अउ बाँचे हे अभी, बहुत कुछ बाँचे हे अभी काम हे। दे सीढ़ी भी हो गए हे, जगह भी हो गए हे, फिर थोड़ा बहुत काम नहीं बाँचे हे, कुछ न कुछ बाँचे होही। ओकर बाद तहन 14 तारीख के स्टार्ट होही। त संगवारी हो, ओतका झन एक झी दई पूछत रहिस हे, दई महिला कि एती पान टोरई चलत हे, अभी सब अंग जोरो शोर हो गे। त अभी आए हैं डोंगर ऊपर, त एदे मुधा डोंगर ए जगह, हमर सराईपल्ली ब्लॉक के खूबसूरत गांव मुधा। तो ऊपर में एक झी बाबा के कुटी भी हे बोलत रहिस हे, का बाबा के मैं नहीं जाना, मुनि बाबा। त देखथन कतक दूर जाके देखबो, ज्यादा दूर होही त नहीं जा सकों, काबर मैं अकेला हूँ, दू झन रहे ले बढ़िया रथे। तो ये जगह के तो पूरा हो गए हे कंप्लीट, आगे चलथन अउ अपना आप मन ला बताए के कोशिश करथन। वैसे भी तो अभी पान टोरई या चलत हे, सब चीज टोरत हे, मनसे तो होही। त चलो मोर संग आप मन बने रहो। त संगवारी हो, ये रास्ता हे कहत रहिस, चलो आगे चलथन अउ देखथन हेबे कि नहीं। त संगवारी हो, ये आगे में आत रहे, जहूँ का के डोंगर ऊपर, फिलहाल अभी नहीं जाऊँ, काबर कहेला बहुत दूर हे कहत हे कि भाई जब पान टोरत हे, त बताइस हे जानकारी, त बहुत दूर एक दू झिन साथ में लेके लड़का जाए, लेके जाए ल बनही, काबर काफी दूर हे, पानी सानी भी ले जाना पड़ही, अकेला जात नहीं बने। अउ एक दू जगह वहाँ कुछ चौरा टाइप के या कुछ भागवत सागवत भी होथे बीच बीच में, बोलत हे भाई हा। त कभू देखथन टाइम मिलही त एक आध दू झिन साथ में लाबो कोई ला अउ जाबो ऊपर। तो आए तो रहेन बताए मन ला, अउ तो नहीं बता पाए ना, नहीं जान ऊपर, अउ कहाँ जाबो बर ऊपर, ठीक है। तो जो कुछ रहिस साईं मंदिर आप मन ला बता दे हंव, फिलहाल यह कंफर्म हो गए साईं मंदिर हे। यहाँ पर प्राण प्रतिष्ठा महोत्सव टाइप के मेला होही, 14 ले स्टार्ट होही और भजन सजन होही भी रात भर। आप मन जरूर रहू, जहाँ तक बने आ सकत ह अपने फैमिली लेके साथ जरूर रहू और ये जगह आके दर्शन करू साईं मंदिर के। नवा नवा बनत हे ग्राम मुंधा। मन सराईपल्ली ले आहू ना त झिलमिला रोड से सीधा मुंधा आ सकत हो, डायरेक्ट मुंधा रही झिलमिला रोड ला। तेंदूमुड़ी, बिरकोला, का का गांव कथे ओ साइड ला, झिलमिला से सीधा आप मन मुंधा आ सकत ह। मुंधा के डोंगर सीधा दिखी जी, ओती ला त आप मन ला। टोटल सीधा फोकस परही। सीधा हमन नून पानी लहू, तेनु डाल भी सीधा दिखही, झिलमिला लहू तो भी सीधा दिखही। ये जगह सबसे ऊपर हे डोंगर ह। तो चलथन फिलहाल, अउ कभी देखबो एला। अभी फिलहाल नहीं जा सकों, अकेला हूँ मैं, अउ काफ़ी धूप भी लगत हे, ठीक है। तो चलो नीचे चलथन अउ घर चलथन। अभी जो कुछ रहिस आप मन ला बता देहूँ, ठीक है। तो संगवारी हो, ऊपर ले नीचे आ गे हों, दे मोर स्कूटी जगह। तो ठंडा पानी लाए हों जी घर ला, तो पानी सानी पीथन, तहन फिर घर के लिए निकलबो। तो संगवारी हो, पानी पीथन जी, बढ़िया लगिस एकदम ठंडा पानी, चिल्ड लाने रहे हों फ्रिज ला, वो भी बर्फ बन गे रहिस पूरा चिल्ड, तो अंदर रख दे हों फिर पी के। तो चलो हम चलथन घर, आप मन बने रहो मोर साथ में। तो संगवारी, अभी मैं घर पहुंच गे हों जी, और टाइम होत हे, टाइम 10 बज गे संगवारी हो। और अभी फिलहाल मैं घर पहुंच गे हों, जो कुछ बताना हे तो हम मस्त बता दे हों। और आप मन ला जानकारी अच्छा लगिस होही, चैनल ला सब्सक्राइब कर दू, लाइक कर दू, शेयर कर दू, सारा कुछ कर दू। और रोशनी ये काय करत हे, देखत हे जगह। कल के आमा लाए रहिस ये दे, त एला अथान बोरे में फोलत हे, बड़े बड़े आमा ये देखो, ये दे पूरा फोल डारे हे, त एला पूरा ना नमक मिर्चा मसाला दे के पूरा बनाबे ना रोशनी। का बनाबे? अचार। अचार बनाही। अउ अचार ल इच खाथे संगवारी हो, मैं नी खांव, मोला शौक नी रहे ज्यादा खाए के। इच खाथे, ओकर दई घला लानथे अउ नी रहे त या बिसोथन या ये दे नावा नावा बना लेथन ये दे, है ना? एला पहुना लेगथन। एला कहाँ लेगबे? बिहाने त जाबो त। ते दे बिहाने त जाबो संगवारी हो, 8 तारीख के चार ठा आमा लेगहूँ कहत हे। काकर बर लेगबे? लइका मन बर। लइका मन बर? त लइका मन कही ओकर बर कहत हे लेगहूँ कहिके, है ना? और मोर ऐसे ब्लॉग रथे कि मैं घर ले स्टार्ट करथों, घर में आके बंद करथों। आज जे दिन दू तीन ठो ब्लॉग बनाना रथे ना, त अलग से बना लेथों चंग। अब बाकी एक ठो ब्लॉग ह तो घर में आथे। काबर कहे मोर यूट्यूब में दो दो ऑडियंस हे, विलेज ब्लॉग देखने वाला, फैमिली ब्लॉग देखने वाला और अदर घूमे फिरने वाला। तो सब ला देखे बनथे भाई, सब ला लेके समेट के चलहूँ तभे बनही। एक ठो मोर फैमिली, आप मन फैमिली अब मोर, तो सबके सोचे बर लगथे, कैसे देखथे, का देखथे, ओकर मैं फैमिली ब्लॉग ला लेके चलथों और लेके घर में आथों, एंड करथों। या तो उस जगह एंड कर डार रथे, हो गया आज के भाई कह के। बाकी मैं घर वाला बताथों, का फैमिली ब्लॉग मन देखथे, फैमिली ब्लॉग देखने वाला तो हूँ मोला अच्छा लगथे। तो चलो, आज के वीडियो अगर अच्छा लगिस होही, आप मन ला तहे दिल से अच्छा लगिस होही, तो चैनल ला सब्सक्राइब जरूर कर दो, लाइक कर दो, दबा के शेयर कर दो। काबर अब 1K subscriber मोर कंप्लीट होने वाला है, ओकर बाद मैं अनहाइड करहूँ, तो मोर सब्सक्राइबर ला भी आप मन देख पाहू। तो चलो, मिलते हैं कल नेक्स्ट ब्लॉग में कुछ नया के साथ। तब तक के लिए इस भाई को दीजिए इजाजत। हम हैं छत्तीसगढ़िया। Bye bye.